जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी अउ आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ कांग्रेस प्रभारी बने के बाद सचिन पायलट के पहला दौरा आज, भव्य स्वागत के तैयारी। स्वच्छता के क्षेत्र म छत्तीसगढ़ ल मिलही पांच राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रपति के हाथ ले सीएम साय ग्रहण करही सम्मान। छत्तीसगढ़ म अगले 3 दिन म बढ़ही ठिठुरन, उत्तर ले चलही ठंडा हवा अउ 5 डिग्री गिरही पारा। प्राण प्रतिष्ठा के दिन छत्तीसगढ़ म होही देवारी जइसे उत्सव, मंदिर म होही विशेष पूजा अर्चना, शाम के होही गंगा आरती। मुख्यमंत्री साय के ओएसडी बनिस हितेश बघेल, सूरज अरव सचिव अउ आकाश बनाए गइस निज सहायक। अयोध्या म 14 ले 25 जनवरी तक होही राम नाम महायज्ञ। बांग्लादेश म नवा सरकार के शपथ ग्रहण आज, प्रधानमंत्री शेख हसीना के कैबिनेट म शामिल होही 36 मंत्री। दिल्ली के सुनहरी बाग मस्जिद केस म सुनवाई आज, एनडीएमसी के 172 साल पुराना मस्जिद तोड़े के नोटिस। रामलला के प्राण प्रतिष्ठा म शामिल होही लालकृष्ण आडवाणी, पहले नइ जाए के रहिस खबर, कांग्रेस संग विपक्ष के पांच पार्टी नइ जाही। इंडिया अउ अफगानिस्तान के पहली टी20 मैच आज होही, मोहाली म खेले जाही। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।